गोड़ छू के गोड़ लागतानी भोजपुरी के सुने वाला पवन सिंह के चाहे वाला अक्षरा जी के चाहे वाला। आज की खबर सुन के रउआ सब के मन बड़ा खुश हो जाई। मन बड़ा खुश हो जाई काहे कि ऐसा कुछ खबर हम लेके आइल बानी रउआ सबे तक। तो वीडियो में पूरा देखब जा भैया हो। आजो चलता अक्षरा सिंह पवन सिंह के जादू, आज भी कर रहल बा लोग ट्रेंड। आखिर कहाँ ट्रेंड होता पूरा वीडियो में बनल रही जा। पलक झपकते भोजपुरी के सारा खबर पहुंच जाई रउआ तक। राउर आपन चैनल भोजपुरी स्टार ट्यूब अगर देखो तानी तो सोची मौत, जाके कर दी सब्सक्राइब, घंटा के आइकन के दू हाली जरूर दबा देव। सब खबर फ्री में पहुंची रउआ तक। सबसे पहले ये कहब कि अक्षरा जी के चाहे वाला पवन सिंह जी के चाहे वाला वीडियो के नीचे लाइक के बटन पर लाइक करो और कुछ अच्छा सा वीडियो पे कमेंट करो। भैया हो सकेला कि पावर स्टार भोजपुरी के सिरमौर गायक पवन सिंह और भोजपुरी शेरनी अक्षरा सिंह के रास्ता अलग अलग हो गईल बा, लेकिन कहल जाला नु भैया कि याद कभी ना मिटेला। एगो मान ली कि राउर संगे केहू के याद रही तो ऊ याद हमेशा ही बरकरार रहेला। और भैया तस्वीर के रूप में, वीडियो के रूप में आज भी पवन सिंह अक्षरा सिंह के गाना मौजूद बाटे यूट्यूब पर। और भैया ई साल देवी गीत में भैया बहुत ज़्यादा ट्रेंड कर रहल बा पवन सिंह के एगो गाना के नाम बाटे भैया हो, सुन के रउआ सबे के मन खुश हो जाई। एगो ये गाना रहे, याद करी कि सुन रे सुगनिया बंद बा दुकानिया। जी हाँ भैया, एगो देवी गीत आई रहे पावर स्टार पवन सिंह और अक्षरा सिंह जी के कि साचो कहतनी सुन रे सुगनिया बन बा दुकानिया। ई जौन गाना रहे भैया आज भी ट्रेंड कर रहल बाटे। देख सकेनी रउआ सब यूट्यूब पे। कुछ दिन पहले भैया व्यूज़ बहुत कम रहे, माने कम ना रहे, अच्छा खासा व्यूज़ रहे, लेकिन ये देवी गीत में भैया कम से कम 8 से 9 मिलियन व्यूज़ बढ़ल बाटे वो गाना पे। और ओकरा अलावा भैया 2-4 गो और गाना बाटे जौन की अक्षरा जी पवन सिंह जी के ट्रेंड कर रहल बा। एगो रहे पातर छीतर हमरो जहजिया जने गाना बाटे उहो ट्रेंड कर रहल बा। एकरा मतलब इहे बा भैया कि आज भी भैया यूट्यूब गवाह बा कि पवन सिंह और अक्षरा सिंह के लोग एक संगे देखल पसंद करेला। काहे कि पवन सिंह अक्षरा सिंह सॉन्ग सब कोई सर्च करताटे यूट्यूब पर। उम्मीद करतानी खबर अच्छा लागल हुई तो वीडियो के लाइक जरूर करब सभे, वीडियो के शेयर करब सभे, अब वीडियो के नीचे कमेंट करी। भोजपुरी स्टार ट्यूब से अविनाश के।